जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप जम्मो कोई ला राम राम, जय जोहार। तो हमन कहाँ जाथन? जंगल सफारी जाथन। अच्छा, जंगल सफारी जाथन। हमन थोड़ा देर बाद पहुंच जाबो, तो हमर वीडियो में बने रहिहू। हमन आप मन ला दिखाबो जंगल सफारी में काय काय इंसान रथे, काय काय कलर के रथे, ओला हम दिखाबो। तो हमन कोन कोन साथ में जावत हन, तेला देखो आप मन ह। ए दे दो ठन शेर बैठे हे, बोलत हे। छोटे शेर कहाँ हे? पीला वाला शेर तको सो गे, दिखा। पीला वाला शेर के मुंह नहीं दिखत अच्छा से, ओकर मुंडी बस दिखत हे। ते मन लोकेशन देखत देखत पहुंचत, मैं बतात हूँ रास्ता करके बोला, तब वो मानत नहीं है। तो कैसे लगत हे आप मन ला आज भाभी ह जंगल सफारी लेगत ता? हैं? कैसे लगत हे? बहुत, बहुत, बहुत अच्छा। ए भाभी ह लेगत हे जंगल सफारी। का उपलक्ष्य में लेगत हस, कुछ खास? अवतरण दिवस के सेती लेगत हँव, अवतरण दिवस। अवतरण दिवस के सेती लेगत हस का? अवतरण दिवस के कारण। दिवस के कारण। हाँ, अपन अवतरण दिवस के कारण लेगत हे। अरे रास्ता, अब हमन फाइनली संगवारी हो, हमन फाइनली पहुंच चुके हन जंगल सफारी। देख सकते हो यहाँ के माहौल, हमन साथ में कोन कोन आए हन। ये रे भाभी, ये रे ओकर बेटा, ये मन कटवात हे टिकट। हाँसथे बस। देख सकते हो, मन ला एक दूसरा के साथ कभू भी अलग नहीं होना रहा। एकर मन के कदम मन भी कदम से कदम ताल टाइप जावत हे, विश्राम सावधान जैसे जावत, देख सकते हो। देख सकते हो, ये गाड़ी मन बस देखाए के हरे, हमन ला लेगत वेगत नहीं है, हमन अतना चलत चलत जावत हन सब कोई। वहाँ से लेकिन ओकर बाद और टिकट के के रुपया के ले हो? हैं? टिकट कतना कतना है? 150-150 के। 1500। देख सकते हो, हमन जावत हन। कैसे लगत भाभी? अभी कुछ नहीं घूमे, सब कैसे लगत? फीलिंग अच्छा है। गुड फील आवत हे। तोला काय फील आवत हे? बहुत धूप फील आवत हे। त ये अच्छा, तुहरे मन के मेहे बना है का? कौन से वाला हरस भैया? अच्छा, ए, टाइगर सन लड़ाई करत रहिस हे भैया, पहली बार आए रहिस हे, ओकर याद में यहाँ का आदमी मन VIP person हरे करके मूर्ति बना है ना भैया। अच्छा। अब हमन का मन ऊपर तो बंद लगा दे। तो यहाँ बड़े बड़े सेमी है, काफी बड़े बड़े सेमी हरे कि मुनगा हरे, समझ नहीं आवत। सेमा है, सेमा। तो हमन जावत हन अभी वेटिंग हॉल, वेटिंग हॉल में गाड़ी आही, ऐसे बोलिस ना भाभी। मस्त। देख सकते हो, ये दोनों बंदा मन काफी एक दूसरा के साथ बीवी के पल्लो से बंधे रखन करके बोलथे, लेकिन हमन कभी भी हमर पल्लो से बंधे नहीं है। अगर बंधे रहतिस तो एक आध ब्लॉग में आप मन जरूर देखते हो। और हमन एक दूसरा के साथ ला छोड़ देथन एकर मन के लिए, लेकिन हमन कभी हमर मन के लिए एक दूसरा के साथ ला नहीं छोड़े, है ना? हाँ, बिल्कुल। हम मन एक दूसरा के फ्रेंड बन गे हन। हमर मन के पहली फ्रेंडशिप नहीं रही, लेकिन ए मन हमन ला ना एक दूसरे के साथ हमेशा अकेला छोड़ दे रखे। ओकर वजह से हमर मन के भी दोस्ती बहुत अच्छा हो गई, है ना भाभी? तो बने रहो वीडियो में लास्ट तक। देख सकते हो कितना सुंदर सुंदर झूला है। एक टाइम झूलबो ना। तो यदि हमन पहुंच चुके हैं वेटिंग हॉल में, यहाँ से हमन बैठबो बस। ये हरे संगवारी वेटिंग हॉल। तो हमर वीडियो में कंटिन्यू बने रहू, आगे वीडियो ला हमन पार्ट 2 में दिखाबो।